शिष्य अरदास करे गुरु महाराज ने। और आज सत्य बात है, श्याम जी के लिए नहीं कह रहा हूं मैं, ये बिल्कुल सत्य बात है कि जिण घर रा संस्कार प्रबल वे, जिण माँ बाप रा संस्कार प्रबल वे, जिणरे ऊपर गुरु री कृपा हो, संतों री दया वे, तब जाए इण प्रकार रा आयोजन याद आवे। अबार मोरे कोई 3 साल हूँ ड्रॉ खलियो, हमार वैकेंसी खली नी, 3 साल हूँ खली है। और लगभग इण 15 दिन में जो 5 लाख कमावा वाळो, उणे सीधा 10 लाख कमाया। इनकम टैक्स वाळा तो कोई नी आयोड़ा अठे। 10 लाख कमावा वाळा 20 लाख और 20 लाख वाळा, हाँ, 20 वाळा 40 नी है, 20 वाळा 5 लाख कमाया। हाँ, सही बात कह रियो। पर पैसा आणा अलग चीज है। पैसा तो हर कोई कमावे, हर कोई बिजनेस करे, विण में पैसा तो कमावीजे, लेकिन पैसों ने सदुपयोग करना, ये बड़ी बड़ी बात है। जय हो। बहुत सारा पैसा आ जाए और पैसो रो यदि सदुपयोग नहीं वे, तो वण पैसो री कोई कीमत नहीं है। अरे। इण वास्ते गुरु महाराज ने अरदास करी कि हे गुरु महाराज, मैं आप तक आने का प्रयास कर रहा हूँ, आपरी चरणों में आवा रो प्रयास कर रियो हूँ, आप मां पर आ कृपा करणी है कि मने इण भवसागर सूं पार करणो। पार करणो। और भवसागर सूं पार वेणो, आम कलाकार, आम भजनियों री आ एक लैंग्वेज वेगी, हे गुरु महाराज, मुझे भवसागर से पार कर दो। पार कर दे। आप भी उठाए दोनों हाथों को, भवसागर से पार कर दो। वाह, वाह। और भी हाथों हाथ उठाओ के लो सा, पार वे गया। ऐसे नहीं होता। भवसागर बहुत लंबा चौड़ा है। वो कोई बालोतरा रो तालाब कोनी जिको मांय पड़िया न पार वे जाओ। हाँ, हकीकत बात है, बहुत बहुत लंबो चौड़ो भवसागर। और यदि गुरु पूर्ण मिले, गुरु वे पूरा ने सेला वे सूरा, सूरा। तो गाड़ी वे जाए, खाली इशारा में पार वे जाए। और यदि गुरु पूरा नी वे, गुरु लोभी मळे ने सेलो लालची मळे, गुरु महाराज देखे सेला ने जलडू, सेलो देखे गुरु महाराज ऊंगी जा तो मोबाइल लेन नी जाऊं मूं, वाह, वाह। तो गाड़ी पार वेणी मुश्किल है भाई। जय हो। गुरु महाराज ने अरदास करी के हे गुरु महाराज, सुणजो सतगुरु श्याम धणी, आ मोरी थोल गदोड़, शरणे आयो ने उबारजो, गुरु निवण करूं कर जोड़। जय हो। निवण करूं कर जोड़, मोहे आसरो तेरो, अमृत दृष्टि निहारजो, गुरु भलो हो जासी मेरो। मेरो। वाह। मंगल गिरी यूं कहत हैं तुम हो बंदी छोड़। सुणजो सतगुरु श्याम धणी, आ मोरी थोल गदोड़। दे गुरु दे। संत मिलन को चाह लिए और तज माया अभिमान। अजी ज्यूं ज्यूं पग आगे धरे, त्यों त्यों यज्ञी समान। अरे सिमरूला सारदी माई, सिमरूला सरस्वती। अरे लागू रे गजानन री पाई, गुरु जी ने नमन करां। ए सिमरूला सारद माय, सिमरूला सरस्वती। ए लागू गजानन पाय, गुरु जी ने नमन करां। अरे लागा गजानन पाय, गुरु जी ने निवण करां। अरे रंग रे महल में हाल फूलड़ों री हेज बसी। अरे रंग रे महल में हाल फूलड़ों री हेज बसी। गुरु विना मळियो न ज्ञान, भजन विना मुक्ति नथी रे। जय हो महाराज। नहीं रे नैणों में जोत आरसी री गरज कड़ी। नहीं नैणों में जोत आरसी री गरज कड़ी। बार मैं बतायो ना कि आपने कि कुछ लोग कहे कि भाई प्रेम रे हाथे जयकार बोलो और भवसागर सूं पार वे जाओला। पार वे जाओ। ना तो मैं आपने हाथ ऊंचा कराऊं, ना जय बोलवा रो कहूं। जय हो। क्योंकि माल ओरिजिनल वे तो मार्केट में घणो ही बिकी हो। बिकी। प्रेम ती नी बोलणी, जोर ऊं बोलणी कोई जरूरी नहीं, लेकिन प्रेम ती बोलणी जरूरी है। बोले बालाजी महाराज की। ओ नवो पैटर्न बणायो। बोले सतगुरु भगवान की। जय हो। जतरा लोग सब राजी वे, ओ केवा ती के आराम ती बोलो, धीरे बोलो, जोर ती कह तो एक आदमी तो हमें ऊभो हुओ, मने के थोने के पिया काण नाम रा दीदोड़ा, मैं डाडो करे। भाई रुपया थोने दीदोड़ा तो मैं क्यों डाडो भेळा भेळा? तो नहीं नैणों में जोत, यदि ओंखियां फूटोड़ी है, सर्विस लेन काटियोड़ी है, शटर नीसो आयोड़ो है, ने कास लेन हमें करे के लो बा कास में मुंडो भाळो, बारे तो होळे हुरज आते उगो नी। अरे। अरे नहीं नैणों में जोत आरसी री गरज कड़ी। अरे नहीं रे नैणों में जोत आरसी री गरज कड़ी। ये धन रैण एकण भाव भोण भले उगो मती। अरे धन रैण एकण भाव भोण भले उगो मती। ये रंग रे महल में, रंग महल में, ये रंग महल में हाल फुलड़ों री हेज बसी। अरे रंग रे महल में हाल फुलड़ा री सेज बसी। ए गुरु बिना मळियो न ज्ञान, भजन बिना मुक्ति नथी रे। हा, ए हा, ए हा। हमें काचो खोंडो हाथ रण में लड़ो मती। अरे काचो खोंडो हाथ रण में लड़ो मती। फीको फीको कलर आवे। वाह। कलर दो तरह रा आवे। पहला ओ पाणी वाळो कलर नी हालतो तो। जय हो। आज हूँ 20 साल पहला ऑयल पेंट कलर करता। हाँ। पछे एक कलर वेर सस्तो सेजे तो डिस्टेंपर आई गयो। जय हो। मैं पाणी घालियो न घोळियो न लोपियो न, ये 3 घंटों में तो मकान नवो। हाँ। ने एक वरसाद वरियो के रेला उतरे न हो। रामलीला मेकअप कीकर उतरे ज्यूं। जय हो। तो भाई, यदि कच्चो कलर है तो उतर जाएला। हाँ। और जिणने भक्ति रो कलर लागो, जय हो। भक्ति रो कलर लागो, वणा रा इतिहास बणिया। दत्त, गोरख, रोहिल, मीरा, कबीर, रैदास। और आज अण कलयुग में कई संत वेरिया और कई वेला। बाजरी रे डोका रो तीर बणाए के शेर मारूं हूँ, शेर मरे कोई? नहीं मरे महाराज। शेर नहीं मरे न थू नेड़ो गयो, थू गोटे परो भाई। अरे। वासक थोथा ज्ञान है। मैं लोग देखे देखे न वासे न गावो नी, वो थोथो ज्ञान है। मोबाइल खोले खोले। केड़ो ज्ञान है? थोथो ज्ञान। जय हो। और थोथो ज्ञान कदी असर नी करे, आप देख लीजो। अरे। असर मीराबाई कोई न कोई सत्संग रे मांय ज्ञान मळियो होला, गुरु रविदास जी महाराज रा उपदेश हुआ नी, बस एक शब्द रो बाण लागो और मीरा मेवाड़ रो राजघराणो छोड़ दियो। जय हो। राजा भरतरी जी रे एक शब्द लागो, राजा भरतरी जी आपरो राजपाट छोड़ दियो। अरे। राजा गोपीचंद, और कोई इतिहास देख लो, केवल शब्द री चोट लागी। जय हो। कासो रे खोंडो हाथ रण में लड़ो मती। अरे काचो खोंडो हाथ रण में लड़ो मती। ये भीड़ पड़े भग जाए बगतर री गरज कड़ी। अरे भीड़ पड़े भग जाए बगतर री गरज कड़ी। हाँ, सुरता रंग रे महल में हाल फुलड़ों री हेज बसी। अरे रंग रे महल में हाल फुलड़ों री हेज बसी। ए गुरु बिना मळियो न ज्ञान, भजन बिना मुक्ति नथी रे। आ, ए, आ, ए, आ, आ। जय हो। माथे। कासो खोड़ो हाथ, रण में लड़ो ही मती। आइए बंसी जी। अबार बहुत सारा पिया आया, बेन सरिता जी ने गावता ने पेटी माथे खूब पिया आया। बंसी भाई कहे कि मने वो धंधो हीकणो पड़ी हमें के। मैं की थे जोधपुर यूं बैठा 15 दिन म्हारे पाड़े आवो तो मूं थाने एकदम रोण बोण कर दूं। और सेकंड नंबर थोरो ही छे जालोर में, क्यों भजनी मूं एकलो ही छूं। जोधपुर बालोतरा में भजनी बणो तो 17मो 18मो नंबर आवेला। कासो खोड़ो हाथ, रण में लड़ो मती। और भीड़ पड़ियो भागो जाए, बगतर पैरियो गरज केड़ी। केड़ी। बगतर वेता नी सेना में लड़ाई करवा जा। हाँ। नबला आदमी ने बॉर्डर माथे भेजे, अंधा तो तोप छूटे, न अंधा भाई रो खोळियो छूटे। वाह। पछे वो बगतर पैरियो कोई गरज हजे। और के अरे नहीं देवळिया मां देव झालर कूटो मती। अरे कोनी रे देवळिया में देव झालर कूटो मती। नहीं, नहीं देवळिया मां देव झालर कूटो मती। अरे नहीं रे देवळ में देव झालर कूटो मती। तालियां बजाओ बच्चे के लिए। आज बिल्कुल एकदम ये फॉर्म में आयो था। मम्मी कटे? कटे? बस, बस, बटी ज बैराम जी। गावा वाळो रोप में वे जरे हेंगों ज्यादा राजी वे वणी घरवाळी, आप कदी भी देखजो। जय हो। आज म्हारी भी घरवाळी हाथे आई, श्याम जी रे घर ती बींदणी देखता वेला, तो बड़ो आनंदित माहौल है। जोरदार तालियां बजाए एक बार। नहीं रे देवळिया मां देव झालर कूटो मती। अरे कोनी रे देवळिया में देव झालर कूटो मती। ये धूपजो रो अग्नि जळे रे वासना पवन भकी। अरे धूपजो रो अग्नि जळे रे वासना पवन भेळी। ये रंग रे महल मां, रंग महल में हाल फुलड़ों री हेज बसी। अरे रंग रे महल में हाल फुलड़ों री हेज बसी। ए गुरु विन मळियो न ज्ञान, भजन बिना मुक्ति नथी रे। हाँ। ए हाँ, ए हाँ, हाँ। ए हो। आइए जीतू भाई। आए। देखिए, सभी का यथायोग्य अभिवादन है। श्याम जी रा पइया श्याम जी रे धके मेलजो, ताकि मोरे कूटाळो नी वे। हाँ, सही बात है। अरे भाई, अटे गर्रा करी। देखिए, गोरक्षनाथ जी बहुत सुंदर बात लिखी कि नहीं देवळिया मां देव। देव क्या है? What is this God? भगवान है क्या? हमारे भाई गावता ना, आस्था, विश्वास, कॉन्फिडेंस, अलख भरोसे उकळे आदण ईसर दास। दास। और उकळियों में और सी कोई बड़ो भगत विश्वास। यदि विश्वास है तो आपकी भक्ति है। जय हो। और विश्वास नहीं है तो टाइम पास है। जय हो जी। और टाइम पास ने मोरे पेट भराई। भगवान है। एक घर में कोई भाई रो नवो नवो ब्याव हुओ। वाह। How जी वीदणी ने के बेटा हाल आपां मंदिर जाओ। जाओ। माताजी रे मंदिर गया। अरे। माताजी रे मंदिर आगे दो शेर बैठा। बैठा। थाळी पुजारी हाथ में लीधोड़ी। जय हो। पण शेर देखिया न का वा वीदणी तो वटी ढबी। अरे। हाउजी थोड़ा आगे गया कि वीदणी क्यो बेटा माय आव। हाँ भाई। क्यो हाउजी अटे शेर ऊभा है, मैं माय नी आऊं। अरे। अरे क्यो काली है, शेर तो भाटा रा है। भाटा रा। ये थोड़ी खाए। जय हो। तो क्यो हाउजी पछे माताजी क्यो कोई हासेला, वे ही तो भाटा रा ही है। अरे। मतलब आदमी रे यदि कॉन्फिडेंस है तो पत्थर ही भगवान है, और यदि विश्वास नहीं है तो साक्षात भगवान रो साक्षात्कार हो जाए, प्रकट हो जाए भगवान, फिर भी वो नहीं माने। माने। जय हो। नहीं देवळिया मां देव झालर कूटो मती, वाह। और धूपज्यो रो अग्नि जळे वासना पवन भकी। जय हो। अरे सुरता रंग महल में हाल। हाल। रंग महल कौन सो? अरे। ओ रंग महल, अने माय जाइन देखणो पड़ेला कि मैं कौन हूँ, मैं कहाँ से आया हूँ, क्या मुझे करना है, क्या मैं कर रहा हूँ। Very nice. What do you do? वाह। ये डगमग डूले जीव, अरे डगमग डूले जीव, हरि भक्ति झेलो मती। अरे डगमग डूले जीव, थारी भक्ति झेलो मती। अरे तप बिना मळियो न राज बोलिया गोरख जती। ए तप बिना मळियो न राज बोलिया गोरख जती। अरे रंग महल में हाल फुलड़ों री हैज बसी। थोड़ी रंग रे महल में हाल फुलड़ों री हैज बसी। ए गुरु बिना मळियो न ज्ञान, भजन बिना मुक्ति।